आइल बानी ठिका में पहिला बार, धीरे खटाई तनिया ठेकेदार। पढ़े के बेरी त चटल लाड़े, अब काहे खटे में फटत गाड़े। मिक्स बाय मृत्युंजय प्रेमी। तनी ए ठिकादार पढ़े के उम्र में कइला प्यार, तब काहे फटे में फाटे तोहार। धीरे खटाई तनी ए ठिकादार, धीरे खटाई तनी ए ठिकादार। आइल बानी ठिका में पहिला बार, धीरे खटाई तनी ए सरकार। पढ़े के उम्र में कइला तब काहे फटे में फाटे तोहार। म्यूजिक बाय नीरज कलासी। रवि रिकॉर्डिंग स्टूडियो, चिरैया रोड, बहुअरवा। घर के मजबूरी रहे पैसा के दिक्कत, ऐसे काटा के अहिनी रेलवा के टिकट। घर के मजबूरी रहे पैसा के दिक्कत, ऐसे काटा के वही रेलवा के टिकट। हमारा पैसे कोरी ना अत्याचार, हमारा पैसे कोरी ना अत्याचार। आइल बानी ठिका में पहिला बार, धीरे खटाई तनी ए ठिकादार। पढ़े के उम्र में कइला प्यार, तब काहे फटे में फाटे तोहार। म्यूजिक बाय नीरज कलासी। सागर संगम के ऐसे न सताई, बिटू दीपक नहीं रह पाई। सागर संगम के ऐसे न सताई, मृत्युंजय प्रेमी नहीं रह पाई। रवि काहे बनेला हथियार, चुनला काहे बनेला हथियार। आइल बानी ठिका में पहिला बार, धीरे खटाई तनी ए ठिकादार। पढ़े के उम्र में कइला प्यार, तब काहे फटे में फाटे तोहार। रवि रिकॉर्डिंग स्टूडियो, चिरैया रोड, बहुअरवा।